पार्वती, हाथवा ना उठाओ ना, बोले हर हर महादेव की, पार्वती मैया की, बोल बम की, बोल बम, बोला बम, चला बम, बोल बम, बोल बम। एक दिन का कहानी है गुरु बहन। महादेव, हाँ तो बाबा के धाम पर तो एक ही महीना के है, एक दिन का कहानी। सावन के महीना रहे तो बाबा पार्वती और महादेव पर्वत पहाड़ पर दोनों बैठल हलन। ऐसी दोनों हंसी मजाक करी हलन। से कहलन पार्वती, क्या महादेव, अब इतना हंसा बोला ही, एक महीना तोरा से हमरा भेंट ना होवत। बतावा, तू तो अब जाई था सब शिष्या बहिन के रक्षा करे, आ हमरा तू अकेले पर्वत पहाड़ पर छोड़ देबा तो हमरा अकेले मन न लगत। गुरु बहिन, अकेले केकरो मन लग सका है? बिना बोले बतियले लगता है? तो कि महादेव से हम हूँ पर्वत पहाड़ पर न रहो, तू गुरु भाई रक्षा करबा गुरु बहिन के, तो हम हूँ गुरु बहिन के रक्षा करम, तोरा से कम ही महादेव ना। कहलन महादेव कि ना पार्वती, दूगो तोरा हो गणपति गणेश, तोरा कार्तिक, तू कम से कम यही में तो बतिया बार में ना में रहबा। तो ना ना, हम दोनों के लेके चलम, बाकी हम जाम जरूरी। कहलन ठीक हो। बड़ी जिद्दी करे लगलन। तो कि ना पार्वती, हमरा तो जाना जरूरी है, हम अब जेबे यहाँ से सुल्तानगंज स्नान करम और पूरा राह में देखते सब गुरु भाई गुरु बहन के जाम कि किसी गुरु भाई को किसी बहन के दिक्कत न होवे, पाँव में छल्ला पर जाए अति चाहे कि ओकरा कैसू घींचे तिरित बोल बम पहुँचाना है। हम तो भाई राहे में रहबो। चला। तो कि तू रहवा राह में तो हम गंगा के किनार पर गणपति आ कार्तिक के लेके हम रहम, बाकी आगे चला तो तू हमरा ले चला तो, आ जैसे जैसे पूछबो वैसे वैसे तोरा जवाब देवे पड़तो। शंकर जी कहलन कि अब हाउ फेरा में हमरा पार देलक, कौची कौची औरत जात है राह में पूछी चलत। कहलन कि चला, इतना जिदिए करी था। ता महादेव शिव गुरु ले लेलन कार्तिक के, गणपति के कार्तिक ले ले, ई ले लेलन पार्वती, दोनों गोदी में लेके धरती लोग पर अयलन। धरती लोग पर अयलन तो कहलन कि देखा महादेव, आगे गंगा में नहा लिहा, शुद्ध हो जइहा तब चले के। कहल तो हम का शुद्ध हम पार्वती, हमर तो जटे से गंगा है, तब हमरा शुद्ध होना का जरूरी है? तो ना, कम से कम गंगा मैया से मिल के चलना होगा। कहले ठीक है, चला गंगे में। केतनो लड़ाई कलन हल गंगा बहिन, समझला गुरु बहिन। तो कहलन हाल शंकर जी कि नहीं, हमरा जल उठत गोरियारी नदी से आ जल चढ़त हमरा झारखंड में, तैयो गोरियारी नदी हाथ। वो बहुत लड़लन हल सुल्तानगंज मैया से, नदी से बहुत, कि तोरा से जल उठा तो जल हमरा से उठना और चढ़त महादेव पर गोरियारी नदी में। तो गोरियानी नदी कहत कि हमरा में से जल उठ के शंकर जी पर चढ़त, और सुल्तानगंज के कहत कि ना, हमरा पर से जल भरा के शंकर जी पर चढ़त। दोनों लड़े लगलन। सुल्तानगंज मैया तो बड़ हलन, सब कोई कहला कि ना, सुल्तानगंज से बिहार से जल उठत और झारखंड में जाके जल चढ़त। तो गोरियारी बहिन कहलन कि अगर जहाँ हमरा छोड़ के जय में जल चढ़ावे तो हम पूरा दुनिया भर नष्ट कर देबो, एकदम विनाश कर देबो। हमरा केतनो जल जो केतनो हम तूफान में रही, बाकी हमरा में तोरा हेल के जाए पड़तो, तब तोर पानी शुद्ध होता, ऐसे पानी तोर शुद्ध न होता। पुल पर देखिए बहुत कम लोग जाते हैं, अंदर नीचे हेल। पुल बन गेल है, बाकी गोरियारी नदी के यही श्राप है कि ठीक है सुल्तानगंज से जल उठत, बाकी गोरियारी नदी में हेल के पार होगा ता तोर जल शुद्ध होता। कमरिया लोग के चरण हमरा में आना चाहिए कहने। आना चाहिए एकदम। तो ओकर पीरा सब धोवाती। वही गोरियारी नदी में नहा है, तनियो सुन पतरे धारा चल तो लगतो कि बाप रे गोड़े न धरा है, यहाँ से यहाँ बिगा जाए। और मतलब कुछ दूर तो है वहाँ से। ओकरे में वहाँ पुल पर वैसे ही घुमाव बन गए है, बाकी पुल पर वैसने आदमी जाए, सब हेल ही के तीर्थे जाए। हाँ। तो उ तो महादेव मान गेलन। पार्वती कहलन कि महादेव ई बतावा, आगे तो गंगे में पवित्र होवे है गुरु बहिन, दब चाहे निमन कहे ना कि गंगा जी निहाला। पार्वती पूछलन गंगा मैया से। गंगा मैया बहुत शंकर जी आ पार्वती के देखलन ना, आ कार्तिक आ गणेश के। पार्वती के गंगा मैया बहुत खुश हो गलन देख के, बहुत खुश हो गल कि बाप रे बाप कहाँ के भाग जगल से पार्वती आ महादेव आ कार्तिक गणेश चलल आ रहलन है हमर दरवाजा पर। बहुत खुश होलन, अयलन अरार पर चहलन, जैसी गंगा मैया निकाल के बैठ गेलन। अरे ओखनी सब आपस में बतियाइत हत, बाकी हमनी ना देख रहल है गुरु बहिन। कहलन पार्वती कि महादेव तोर जटा से गंगा है, तू जेकरा दे है से भर दे है, का से का कर रहा, बाकी ई गंगा के तू नियम का कर देला है कि एकरा में पापी लोग, अंधरा, धर्मी, मनो जितना मनुष्य है दब नीमन चोरी चमारनी जितना है तोर गंगा में नहा है काहे, तू आगे हमरा एकरा जवाब तू दा। महादेव कहलन कि हम एकर मालिक नहीं, एक एक मालिक गंगा है, हम तो जटा खोल न दिलिए कि ओकरा से जितना धारा बह सके है, हमरा गंगा के वास्ता नहीं, हम जटा भले खोल दिलिए। कहलन गंगा मैया निकललन। पार्वती पूछलन गंगा मैया से कि गंगा इतना पापी लोग नहा हो गंगा में, इतना चोरनी चमारी अंधरा लंगड़ा कोढ़िया कंदरा सबके कैसन का, आ तू इतना के पाप कैसे तू रखा है, तू हमरा आगे एकर जवाब दा। गंगा मैया कहलन कि पार्वती अगर हम केकरो नहाए न दे, केकरो हम नहाए न दी पार्वती, तो दुनिया हमको कौची कहेगा, हम गंगा गंगा है, कुइयाँ के पानी यही पानियो है, और कुइयाँ के पानी तू रख के देखा 4 दिन टप बाल्टी में तो ओकरा में कीड़ा हो जाता, आ गंगा के पानी तू साल से बेसाल भी रख दा तो गंगा गंगा साफ हो जाए, जल हो जाए। हम केकरा माना कर सका तू बतावा। कहलन गंगा मैया कि देखा पार्वती हमरा में सब पापी धर्मी चोरनी दब निमन नहा है, बाकी किसी के हम पाप अपना पास हम न रखही। काहे न रखही कि अगर इतना हम पाप रखम तो हमार तो गंगे बालू रेत बहे लगत, उसी से हम जितना पाप सब समुद्र के दे दही कि समुद्र तू इतना तूफान लहर आवा है, इस सब पाप तू ले जा, हम पाप न रखबो। अगर हम पाप रखम तो हमारे गंगा बालू रेते बहे लगत। उसे हम पार्वती सब पापी लोग भी नहाए, धार्मिक लोग भी, बाकी हम पाप रखा नहीं। पार्वती कहलन कि से गंगा तो कि हाँ हम दे दे ही केकरा जाके समुद्र के। शंकर जी के कहलन कि शंकर जी ये बात जाके समुद्र से, समुद्र मैया से हम पूछम। शंकर जी कहलन कि देखा पार्वती यही से तोरा हम ना लावा लियो, इन्ने से ओने औरत जात के बात तीर से तार तू करे लगला। अरे पाप कोई नहाई दी तो नहाई देहू तो ना, दुनिया में इतना पाप कर रहा है तो हम समुद्र से जाके हिसाब ओकरो से पूछम, चल ही तोरा पर। तो कहलन शंकर जी माथा ठोकलन कि अच्छा के फेरा में हम पर गेली है, ना जा रहलन है। का कहलन पार्वती शंकर जी कार्तिक गणेश फिर चारों लेके समुद्र में गेलन। समुद्र में गए तो गंगा मैया समुद्र मैया खुश हो गलन कि बाप रे बाप कने से भाग जगल कि हमरा भी सब चलल आबित हन, का बात है। गेलन पार्वती ऐसो तनी औरत तीर से तार बात कर दे हो ना, आपके तो मर्दा नो कर दे हो, बाकी तीर से तार बात हो जाहो। का होल फिर समुद्र मैया आयलन, कहलन पार्वती कहीं समुद्र गंगा मैया में पाप नहा है, पाप शब्द होबा है, तो गंगा मैया के पाप तू काहे ला ले ले है, तोरा नहीं लेना चाहिए। बाप रे समुद्र है लंका पार होवे वाला और सारा पाप तू ले ले है। समुद्र मैया हाथ जोड़ के कहलन कि देखा पार्वती तोरे पति के छोड़ल जटाधारी गंगा है, तो अब गंगा मैया सारा पाप हमरा दे देहात है तो हम कैसे रोक सकही, हम रोक ना सकही। हमरा गंगा मैया पाप देहत आ सारा पाप हम सच्चे ले लेही, आ पाप ले लेही। तो ये बतावा हम तो तूफान आवही तूफान जाही, बाकी पाप हम न रखही। तो काहे न रखा है? तो हमारे में ऐसा समुद्र में एगो मछली है, ओकरा नाम का है गुरु बहन जाना है ना? ना मछली का नाम है राघो। राघो मछली खूब बड़ा राघो मछली। वो जितना पाप है राघो मछली, मछलिया के नाम है राघो। राघो। एक बार राघोपुर हम नीचा चक्कर गेलू ना। मछलियों के केरा का नाम रहा है नहीं है? अच्छा न रहा है मछली के नाम? कौन मछली कौन कितना मछली? तो राघो मछली जितना पाप है से समुद्र कालन के पार्वती हम दे दहियो यही राघो मछली के। हम ही पाप न रखा ही, दुनिया के पाप हम माथा पर रखा। आ गंगा मैया बड़ हाथ है तो उनकर हम बात मानी कैसे ना? हम बात मानना हमरा जरूरी है। वो पाप हमरा पर दे दे हाथ, हम पाप तो आवा ही जा ही तूफान वाला ही, हम तो अस्थिर रहे वाला नहीं। से हमर सब पाप हम राघो मछली के दे देही। कलन की मनो गंगा मैया तोरा दिला ना, तू काहे तीसरा के दे देला? चला ही अब ओकरो से हम पूछम, बाकी ओकरो से पूछम तो जरूरी। का कहलन राघो मछली मनो समुद्र के किनार पर तैरी था। सारा कहानी तो राघो मछली सुनी था कि हमरे बारे में शिकायत हो रहा है। पार्वती हमरो से तो इजहार ई बात के जरूरी लेतन। गेलन ऊपटी गेलन से राघो मछली कहला कि राघो मछली उ जैसी बेचारी आके हाथ जोड़लक, कहला कि हाँ पार्वती हमरा से ये पूछना हो से पूछा। कहला कि ई बतावा गंगा मैया पाप दे दिलन समुद्र के, आ समुद्र सारा पाप तोरा दे दिलन, तू काहे सारा के पाप तू ले ले है? कहलन कि माते पार्वती मैया हमरा तो मछली दे दिलन समुद्र कि सारा पाप तू रख ले, हम सारा पेट में हम रख लेली। आ रख लेली तो एक दिन रात 12-1 बजल से मलहवा गेल मछली मारेला। राघो मछली कहला के ई पाप हम कहाँ हम रखी, हम ऐसा एकरा में धरा जी कि मछली वाला पाप सब गुरु बहिन के बट जाए। वैसन मलाह जाल बिकलक ना समुद्र में, वही राघो मछली फंस गेल। आ इतना बड़ा मछली है से छटपट मलाहवा घिंचेबे नहीं करे केवट से मलाह से मछली। समझला गुरु बहिन तोरे पर हवा मछली घिंचेबे न करे। कौन गुरु बहन पर? आई गुरु बहिन पर। नाम कौन सी उनका? और नाम है ई गुरु बहिन पर केवट उर्मिला देवी। उर्मिला देवी पर। जो चर्चा करे थे। हाँ वो गुरु बहिन के तो कितनो रहे सबसे उत्तम आप में है कि ना गुरु बहिन? ना के मैया के बाद यही है। तो का कहलक ता जब फांस गेल ना मछली तो मलाह से घिंचेबे न करे जलवा, इतना बड़ा मछली है कि उनका से घिंचेबे न करे। अगल बगल केवा टोला के दूगो बोलायलक के भैया मदद तो मदद आदमी खोजबे करे गुरु बहिन। आज कैसे कही दो कि हमार महादेव जोड़ी खोज दिया हमार बेटी के, आ जोड़ी एकदम खोजा जेतो। देखिया महादेव ये ऑल इंडिया सुनी था सब कोई देखी तो तोर देखिया कि तोर बेटी के जोड़ी तुरंत लग जेतो। माँ से ओही घिंचलक के बटोला के भाव बोलेलक के भैया तनिया के तनी घिंचले, कौन ऐसन जिया जंत फांस गेले से हमरा से निकलते न है जलबे ना। दू चार गो आओ केवट वाला चलल थी अलन तो घिंचलक तो ही राघो मछली एकदम छटपट छटपट करैत बाहर निकालक। निकाललक तो केवट भी बड़ी खुश हो गेल कि आज पैसा तो खूब आज कमा लेम, इतना मछली बड़का गो फांसल है कि आज तो पैसा गर्दा हो जात। घींच के लेलक बाहर से, ओकरा ले गेल ठेला पर बेचेला। पैसा रखेला तो ढेर पेटी सरियावले। तो का होल कि ले गेल बाजार बेचेला। केवट कहलक कि ओहरुआ तो पैसा हमरा खूब होवत। मछली कहलक कि हमर खाली देह में पाप भरल है, खाली पाप आई। तो पूरा पाप है, गंगा मैया समुद्र के समुद्र देलथी ओकरा राघव मछली के। पूरा हमर में पाप भरल है, जितना के पाप चोरी चमारी अंधरा लंगड़ा दू नंबर कम जे सारा पाप तो हमरा भरल है। तो अगर हम न धराम तो ई गुरु बहिन कैसे खात? तो सबसे धरती पर गुरु बहिन मनुष्य पापी है, मनुष्य पापी है, कोई जिया जन पापी नहीं है, मनुष्य पापी है। मनुष्य से कोई चीज वंश है खाए के लिए, कोई चीज जितना है मीट मछली सुअर ऐसा भैंस जितना चीज है सब मनुष्य खा है ना गुरु बहिन। सब यो मछलिया में तो पाप से ओकर भरल हाल, उ जान के पकड़ा गेल, ले गेल बाजार में। तो बाजार में ले गेल तो एगो मछली के लेत, उतना बड़ा मछली के लेत? तो कहलक एगो आयल गुरु भाई, कहलक यही मछली हमरा चाही, यही मछली हमरा चाही। तो कहकै कि सुना ई मछली तोरा चाहो तो कम से कम। सच्चे दरबार की आज के आनंद भगवान की। तो कैसे कहे के बा, देखिए हमार दीदी सब बैठल है शिव चर्चा में है ना, आ मीठा मीठा ताली बजावे के बा, आओ भगवान के दरबार चले के बा। तो कैसे कहे के बा, कैसे कहे के पूजा दीदी? अरे बसहा पर होई के सवार शिवा गुरु आवत होई, बसहा पर होई के सवार शिवा गुरु आवत होई, बसा जाओ ताली बजावा दीदी। अरे बसहा पर होई के सवार शिवा गुरु आवत होई, ताली बजा के। अरे आवत होइए दीदी आवत होइए, जय हो जय हो। अरे आवत होइए दीदी आवत होइए, ले अइहे सामन के बाहर से बागोरो आवत होइए, जय हो ताली बजा के। आवत होइए दीदी आवत होइए, आवत होइए दीदी आवत होइए, ले अइहे सामन के बाहर से बागुरु आवत होइए, जय हो। अरे बसहा पर होए के सवार से बागुरु आवत होइए। अब अरे आवत होइए दीदी आवत होइए, आवत सबा से या करे ला इंतजार से बागुरु आवत होइए, जय हो जय हो। हे अस्मिता करे ला इंतजार से बागुरु आवत होइए। अरे शेराबा में सोबे उनकर बारे बारे जाटाबा झुमके, अरे शेराबा में सोबे उनकर बारे बारे जाटाबा, ताली बजावा दीदी। अरे जाटाबा से बह गंगा धार से बागुरु आवत होइए, जय हो जय हो। अरे जाटाबा से बह गंगा धार से बागुरु आवत होइए। अरे आवत होइए चाची आवत होइए, ताली बजा के दीदी। हे आवत होइए बहना आवत होइए, अरे ले अइहे सामन के बाहर से बागुरु आवत होइए। अरे ले अइहे सामन के बाहर से बागुरु आवत होइए। अरे कानमा में शोभे उनकर बिच्छू के कुंडलबा। कानामा में शोभे उनकर बिच्छू के कुंडलबा। अरे नीलारा पर दूजावा के चांद से बा गुरु आवत होइए। जय हो जय हो। अरे नीलारा पर दूजावा के चांद भोले बाबा आवत होइए। अरे आवत होइए बहना आवत होइए। अरे आवत होइए भैया आवत होइए। अरे शिशिया करेला इंतजार शिवा गुरु आवत होइए। जय सबा शिशिया करेला इंतजार शिवा गुरु आवत होइए। ताली बजावा दी दे जरे हाथ उठा के। सबा शिशिया करेला इंतजार शिवा गुरु आवत होइए। अरे गलाबा में शोभे उनकर नागबा नागिनिया। अरे गलाबा में शोभे उनकर नागबा नागिनिया। अरे नागाबा छोड़ा ले फुफुकार शिवा गुरु आवत होइए। अरे नागाबा छोड़ा ले फुफुकार शिवा गुरु आवत होइए। अरे आवत होइए चाची आवत होइए। अरे आवत होइए बहना आवत होइए। सबा शिशिया करेला इंतजार शिवा गुरु आवत होइए। सबा शिशिया करेला इंतजार शिवा गुरु आवत होइए। अरे हाथावा में शोभे उनका डिमा डिम डमरुआ। जय हो झुमके। अरे हाथावा में शोभे उनका डिमा डिम डमरुआ। अरे बसा बैला सवार शिवा गुरु आवत होइए। झुमके पूजा दीदी। अरे बसा पर होए के सवार शिवा गुरु आवत होइए। अरे आवत होइए बहना आवत होइए। सबा शिशिया करेला जय जयकार शिवा गुरु आवत होइए। ताली बजा के। सबा शिशिया करेला जय जयकार शिवा गुरु आवत होइए। अरे कमरा में शोभे उनकर मीरा के छलबा। कमरा में शोभे उनकर मीरा के छलबा। अरे देहिया में भाभूते भूषान शिवा गुरु आवत होइए। अरे देहिया में भाभूते भूषान शिवा गुरु आवत होइए। ताली बजा के। इतना गर्मी में सब दीदी परिश्रम भगवान के दर में लगल है। महादेव जरूर दया करिए। ताली बजा के। गर्मी लग रही है ना, एको गो पंखा ना बा, जरी हवा चला महादेव तो कैसे कहे के बा। अरे आवत होइए दीदी आवत होइए। जय हो जय हो। सब शिष्या करेला इंतजार शिवा गुरु आवत होइए। सब शिष्या करेला इंतजार शिवा गुरु आवत होइए। अरे संगबे में शोभे उनकर गौरी महारानिया। अरे संगबे में शोभे उनकर गौरी महारानिया। अरे गोदिया में गाना पतला लाना सेवा गुरु आवत होइए। जय हो जय हो। यारे गोदिया में कार्तिक लाला न सेवा गुरु आवत होइए। अरे आवत होइए भैया आवत होइए। अरे आवत होइए बना आवत होइए। अरे ले अइहे सामन के बहार सेवा गुरु आवत होइए। अरे संगबे में आवे उनकर भूता बाए तलबा। संगबे में चले उनकर भूता बाए तलबा। अरे चारा में शिशिया बहे न सेवा गुरु आवत होइए। चारा में शिशिया बहे न सेवा गुरु आवत होइए। बादशाह पर होए के सवार सेवा गुरु आवत होइए। अरे आवत होइए बना आवत होइए। आवत होइए बना आवत होइए। ले आइए सामन के बहार सेवा गुरु आवत होइए। ले आइए सामन के बहार सेवा गुरु आवत होइए। ले आइए सामन के बहार सेवा गुरु आवत होइए। ले आइए सामन के बहार सेवा गुरु आवत होइए। ले आइए सामन के बहार सेवा गुरु आवत होइए। ले आइए सामन के बहार सेवा गुरु आवत होइए। ले आइए सामन के बहार भोले बाबा आवत होइए। बोलिए हर हर महादेव की जय। की तो कैसे कहे के बा, मीठा मीठा ताली के साथ चले के बा। अब महादेव से इतना दोस्ती हो गई है तैयो हवा बियार न चलल, तैयो महादेव के चर्चा में बैठल भी दीदी है ना। महादेव से दोस्ती हो गई है ता है ना। तो कैसे कहे के बा, अरे शिवा गुरु जी हमार आशीषिया से दोस्ती लगाएलन। शिवा गुरु जी हमार आशीषिया से दोस्ती लगाएलन। शिवा गुरु जी हमार आशीषिया से दोस्ती लगाएलन। बोले बाबा जी हमार आशीषिया से दोस्ती लगाएलन। अरे भोले बाबा हमार आशीषिया से दोस्ती लगाएला। जय हो जय हो। अरे सेवा के मंदिर लावा में जलावा बहुत है। अरे भोला के नगरिया में जलावा बहुत है। भोला के नगरिया में जलावा बहुत। अरे जलावा बरेला संसार शिशिया से दोस्ती लगाएला। जय हो जय हो। अरे जलावा बरेला संसार शिशिया से दोस्ती लगाएला। अरे दोस्ती लगाएलन हो दोस्ती लगाएलन दोस्ती लगाएलन हो दोस्ती लग। अरे भोले बाबा जी हमार शिशिया से दोस्ती लगाएलन। जय हो जय हो। अरे भोले बाबा जी हमार शिशिया से दोस्ती लगाएला। झुमके दीदी। अरे भोला के आसानिया में बहुत आसानिया, भोला के नगरिया में बहुत आसानिया, बहुत आसानिया हो बहुत आसानिया। अरे असनी लगावे संसार शिशिया से दोस्ती लगाएला। अरे असनी लगावे संसार शिशिया से दोस्ती लगाएला। अरे सेवा गुरु जी हमारा शिशिया से दोस्ती लगाएला। अरे दोस्ती लगाएलन हो भक्ति में झुमाएला ना दोस्ती लगाएलन हो भक्ति में झुम। अरे सेवा गुरु जी हमारा शिशिया से दोस्ती लगाएला। अरे भोले बाबा जी हमारा शिशिया से दोस्ती लगाएला। अरे भोला के नगरिया में बागारे बगैचावा भोला के न अरे भोला के नगरिया में बागारे बगैचावा। अरे फूलवा तोरे लसन सार शिशिया से दोस्ती लगाएला। अरे फूलवा लोरे लसन सार शिशिया से दोस्ती लगाएला। अरे शिवा गुरु जी हमारा शिशिया से दोस्ती लगाएला। अरे दोस्ती लगाएलन हो ताली ना बजाएला ना दोस्ती ताली बजावा। अरे दोस्ती लगाएलन हो ताली बजाएला। अरे भोले बाबा जी हमारा शिशिया से दोस्ती लगाएला। महादेवा जी हमारा शिशिया से दोस्ती लगाएला। अरे भोला के नगरिया में भंगैया धतुरावा भोला के ताली बजावा जरे। अरे भोला के नगरिया में भंगैया धतुरावा। अरे भोगवा लगावे संसार से बद से दोस्ती लगाएला। जय हो। अरे भोगवा लगावे संसार शिशिया से दोस्ती लगाएला। अरे शिशि दोस्ती लगाएलन हो भक्ति में झुमाएला ना दोस्ती लगा नो भक्ति में झुमाएला। भोले बाबा जी हमारा शिशिया से दोस्ती लगाएला। जय हो। अरे भोले बाबा जी हमारा शिशिया से दोस्ती लगाएला। अरे दोस्ती लगाएलन हो तीन गो गया नमा तीन गो गया नमा। अरे दोस्ती लगाएलन हो तीन गो गया नमा के। अरे धिनिया धरेला संसार शिशिया से दोस्ती लगाएला। जय हो। अरे तीन तुर जपे संसार शिशिया से दोस्ती लगाएला। अरे दोस्ती लगाएलन हो दया में रोझैला ना दोस्ती। अरे दोस्ती लगाएलन हो चर्चा में लोभैला। अरे भोले बाबा जी हमारा शिशिया से दोस्ती लगाएला। अरे भोले बाबा जी हमारा शिशिया से दोस्ती लगाएला। अरे भोला के नगरिया में लौंगा रे इलायचिया। जय हो। अरे भोला के नगरिया में लौंगा रे इलायचिया। अरे बीरावा चबावे संसार शिशिया से दोस्ती लगाएला। अरे बीरावा चबावे संसार शिशिया से दोस्ती लगाएला। जय हो। अरे दोस्ती लगाएलन हो चर्चा में लोभाएला। अरे दोस्ती लगाएलन हो चर्चा में लोभाएला। अरे भोले बाबा जी हमारा शिशिया से दोस्ती लगाएलन। महादेवा जी हमारा शिशिया से दोस्ती लगाएला। अरे भोला के नगरिया में कांचन के थारिया भोला के। अरे भोला के नगरिया में घिउआ के बतिया, अरे आरती उतारे संसार, शिशिया से दोसती लगैला। अरे आरती उतारे संसार, शिशिया से दोसती लगैला। अरे दोसती लगैलन हो दाया में लोझैलन, अरे दोसती लगैलन जो चर्चा में लोभैलन। अरे भोले बाबा जी हमार, शिशिया से दोसती लगैलन। अरे भोला के चर्चा में शिशिया बहुत है, अरे गोरू के चर्चा में शिशिया बहुत है, गोरू के चर्चा में शिशिया बहुत। अरे चर्चा करे संसार, शिशिया से दोसती लगैल। चर्चा करे संसार, शिशिया से दोसती लगैल। चर्चा सुनावे संसार, शिशिया से दोसती लगैल। अरे पहला में दाया मांगम दूसरा में चर्चा, पहला में दाया मांगम दूसरा में चर्चा, तीसरा में गुरु पर नाम, शिशिया से दोसती लगैल। शिशिया में गुरु पर नाम, शिशिया से दोसती लगैल। तीसरा में गुरु पर नाम, शिशिया से दोसती लगैल। शिवा गुरु जी हमार, शिशिया से दोसती लगैल। शिवा गुरु जी हमार, शिशिया से दोसती लगैल। भोले बाबा जी हमार, शिशिया से दोसती लगैल। भोले बाबा जी हमार, शिशिया से दोसती लगैल। बोले हर हर महादेव की जय।